नहीं, जोश से नहीं, होश से काम लेना पड़ी बेटा। गोली मार दो उस साले ला। दौलत के हवस में तुमन अतेक नीचे गिर जाहू, एला तो मैं कभी सपना में भी नहीं सोचे रहेंव। मोला तो तुमन ला बाप अउ भाई केहे में शरम आवत हे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ प्रदीप शर्मा। मोर 144 फिल्म हो गए हे अउ फिर मोर मितान चैनल के भैया मन आए हे, जेन मोर से बहुत मया करथे अउ सब कलाकार मन ला पूरा छत्तीसगढ़ में हाईलाइट करथे। जेन नहीं जानथे, ओला बीच में बार बार रिपीट करके ओला हाईलाइट करथे। मैं प्रदीप शर्मा ये चैनल में कई बार आए हूँ और मोर सौभाग्य कि आज कल्याण कॉलेज 35 साल बाद मैं आए हूँ। यहाँ हमर सम्मान है, हमर कार्यक्रम है और दे बर आए हूँ तो मोर मितान चैनल के बॉस से हमर मुलाकात हो गए। और ये चैनल अतका बढ़िया है, जेन छत्तीसगढ़ी कलाकार मन ला बहुत बढ़ाथे, ओला प्रोत्साहन देथे। और वैसे भी जनता मन के प्यार, स्नेह, मया मिलथे, वही हमर कलाकार मन के सफलता है और सफलता के सीढ़ी है। आप मन मोला अतका मया देहो, झन भूलो माँ बाप से। बड़ खूबसूरत है यार। का खूबसूरत है बे? तोर दुकान? हाँ। ओए, का टायर है, का ट्यूब है। ओए, का बात है? हाय, का स्टाइल है। चल बे। तोर बेचा के? का बेचा है यार? हाँ? आज तक मोर 144 फिल्म हो, मैं छत्तीसगढ़ के अलावा भोजपुरी फिल्म करत हूँ, मैं मराठी फिल्म करत हूँ, उड़िया फिल्म करत हूँ, अउ मोर एक तेलुगु फिल्म भी करे हूँ, अभी तीसरा फिल्म करके आए हूँ। और आप मन के मया है, दुलार है, ऐसे रखे रहो। और अभी 2019 में मोर लगभग 17 फिल्म आई है, जेन में अभी सबसे पहले फिल्म रिलीज हुई मोर I love you to आही, ससुरार आही, जेन शिवरी नारायण में होही, सतीश भैया के फिल्म है हँस झन पगली फंस जाबे, मनोज वर्मा जी के फिल्म है, और महूँ कुंवारा तहूँ कुंवारी। एमे मेरे हर फिल्म में मोर अलग-अलग किरदार है। जय भोले, मया में डोले, उहो आथे। और काफ़ी कर पिक्चर है, बहुत सारे पिक्चर है, नाम याद नहीं आते। और ये सब फिल्म है, लगभग 17 फिल्म आही मोर फिल्म। और ऐसे अपन आशीर्वाद, अपन दया मया मोर पर बना के रखो। काहे कि एक कलाकार के वैल्यू तब रहिथे जब आप मन जैसे दर्शक ओला आशीर्वाद देथो, मया देथो, और ऐसे मया दुलार बनाए रखो। और ये मोर मितान चैनल ला सर ऐसे घंटी बजा के ओला प्रोत्साहित करो। काहे कि कलाकार मन तो अपन काम करथे, फिर चैनल के माध्यम से जेन मनखे मन नहीं जानथे, ओकर भी मया दुलार मिलत रहिथे। और मैं तो दर्शक मन ला चार लाइन में बोलना चाहता हूँ कि मोहब्बत में कभी वो बेखुदी महसूस होती है, मोहब्बत में कभी वो बेखुदी महसूस होती है, न गमों में गम, न खुशियों में खुशी महसूस होती है। दर्शक, आप मन ला इस बात का एहसास नहीं हो सकत है कि आपसे मिल के मोला कतका खुशी होथे।